ये का फू फू करत हस बे? अरे मोर डौकी बीमार हे भाई। कब के? इसने 4-5 दिन होइसे। त इलाज उलाज करवा भाई। फूटी कौड़ी नइ हे मोर करा। ये सिगरेट कतना के? 5 रुपया। 5 रुपया? अउ तोर थौना के रुपया हे? एको रुपया नइ हे। सिगरेट पिए बर तोर करा पैसा हे, अउ डौकी बीमार हे तेला पार्ले जी खवाए बर तोर करा 5 रुपया नइ हे। मतलब ये सिगरेट के दाम म दू दी ठा पार्ले जी आ सकत हे, समझे बे घोचू? आज से ये सिगरेट पीना छोड़, अउ तोर डौकी बीमार हे तेला जा पार्ले जी खवा। नहीं। अबे का होगे तोला बे? कइसे चाप डारे बे? मैं, अबे नहीं, नहीं कछु होय रे। मैं नहर म नहाय गे रहेंव भाई, जइसे नहा के उतरेंव, त मोर गोड़ बिछल गे, अउ बद ले गिर गेंव, अउ तहाँ ले मोर बाखा मन छोला गे भाई। मोर सेटिंग ला झन बताबे। नइ बतांव। अउ सुन ना, हमर घर म एक ठो पौवा हे, ओला पी लेबे तेहा। हव ले न, मैं पी लूहूँ। क्या बोला तूने? कौन हो तुम? सलमान खान तो भाई। नहीं, नहीं, मोर डौकी के कोन अच? ओकर डौका। पहिली मैं सेट करे रहेंव ओला। पहिली डौका ओकर मैं हरंव भाई। पहिली ओला मैं पटा रहेंव भाई। तहले तोर करा पड़ गे। ओ टूरी ले परही हे यार। काबर ते कोचिया अच। तभे तोला छोड़िस बे। मैं? हव रे सारा। देख यार, कोचिया उचिया मत बोल। त का कहंव बे? त बता न का कहंव? छक्का कहंव? चुचरू मुके कहंव? बता का कहंव? बोल, बोल ना बे, बोल। तोर दाई बिलई सारा। सारा दाई भी मत जा, नहीं त नंगरा करके घर भेजहूँ बेटा। एतका दिन के बाद तोला भेंटत हंव रे। दोस्ती के नाम म ते गद्दार हस बे। काली जो आ रामाटोला जाबो कहिके मोला ठग दे हस। अउ तेहा अकेला अकेला चल दे हबे। गद्दार मैं नहीं, तेहा हरच। अकेला अकेला मोहारी मार के आगे। अगर ते मोला मिस कॉल मारते, त का मैं नइ आतेंव? अरे असली बात तो ये हरे के ते मोला बुलाना ही नहीं चाहत रहे, तभे महूँ तोला आमा चोराय बर नइ बुलाएंव। तोर सही जिछुट्टा आदमी कोनो कोती मत रहे, माँ कसम।